जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। बस ये दे मैं आए रहे हूँ कपड़ा सुखाए बर करके। अउ कल रहिसे, का बोलथे, महाशिवरात्रि संगवारी हो। हमन तो बहुत सुंदर मनाए हन, अच्छा मनाए हन। वीडियो भी पीछे डला गे संगवारी हो, देखहू जरूर, देखे बर झन भुलाहू। हमन तो भोलेनाथ जी के बारात में शामिल होए रहेन संगवारी हो, मस्त लगिस हे, अच्छा लगिस हे, मजा भी आइस हे। खूब जोरों जोरों से फटाका वगैरह फूटिस हे, डांस वांस भी होइस हे, अउ जो रसम वगैरह होथे, वरमाला, ये सब होइस हे। तो का बोलथे, ये दे कल के कपड़ा शाम कन कांचे रहे ना संगवारी हो, बस सूख गे, ओमन ला हेरत हंव एक एक करके। ये दे, एमन सूख गे, त एमन ला निकाल लेत हंव, कोई दूसरा सुखाही, ओकर बर जगह बनना चाही। बस ये दे, अतना सारा मोर कपड़ा सुखा गे, पूरा अंधेला होत होही। अउ बाकी ला भी सुखाए हंव, ओमन तो नहीं सूखे संगवारी हो, ओला लेगे बर मैं ह शाम कन आहूँ। अउ कुछ हे का हमर, अउ हे देखो बहुत सारा, मतलब पूरा दो जोड़ी कचा हे। ये दे मोर पति देव के हरे सब्बो ह, दो जोड़ी हे, दो जींस हे, दो शर्ट हे संगवारी। भोलेनाथ जी के बारात निकले रहिस संगवारी हो, बहुत सुंदर से। तो का बोलथे, चार ठो लल्ला रहिस हे, मतलब कान्हा जी, तो दो ठने जो लल्ला रहिस हे, ओला का बोलथे, भोलेनाथ बनाए रहिस हे, दो ठो लल्ला ला माँ पार्वती बनाए रहिस हे। ओकर मन के शादी करे से बहुत सुंदर होइस हे, मस्त सब रसम वगैरह भी होइस, वरमाला वगैरह, टिकावन उकावन सब कराइस हे। कुछ कारण से मैं मंदिर अंदर नहीं जा पाए संगवारी हो, तो मैं पूरा वीडियो नहीं बना पाए हंव। मैं घर आ गे रहेंव थोड़ा, और नल भी खुल गे रहिस उतने टाइम, तो मोर पानी भरना रहिस, तो मैं पानी भरे बर आ गे रहेंव घर। चाची मन रहिस हे, पूजा वगैरह भी होइस हे, मतलब शाम को महाराज जी के जो है इंतजार करत करत, पंडित आही बोले रहिस त ओकरे इंतजार करत करत लेट होइस हे संगवारी हो, अउ कुछ नहीं। तेकर वजह से मतलब नॉर्मल से जो अच्छा से करबो सोचे रहिस हे, नॉर्मल से करिस हे, मस्त लगिस हे, अच्छा लगिस हे। बारात में शामिल होए मा, बाराती बने मा, अउ का बोलथे, वरमाला वगैरह के रसम होइस हे, सुंदर अच्छा लगिस संगवारी हो, मस्त लगिस हे वह। त आप मन कैसे मनाए हो महाशिवरात्रि ला, आप मन कमेंट करके बताहू। हमन तो मस्त से मनाए हन संगवारी हो। मोहल्ला साइड तो कल के दिन बहुत से जगह भंडारा भी रहिस संगवारी हो। हमन गे भी रहेन संतोषी मंदिर मेरन, एक जगह बस गे रहेन संगवारी हो। रहे बर तो बहुत से जगह रहिस हे, हमन वही बस गे रहेन, प्रसाद पा लेथन भोलेनाथ जी के करके। और ये साइड जनरली ऐसी होथे, कुछ भी पर्व रहिथे, त्योहार वगैरह आथे ना, तो भंडारा चलथे संगवारी हो। मस्त भी हे, अच्छा चीज हे। टहलत हंव संगवारी हो, कपड़ा वगैरह सुखो के। मेघा भी अभी स्कूल ले आइस, वहू टहलत हे। तहूँ टहलत हस का मेघा? तो ये फ्रेश भी नहीं होय, कपड़ा वगैरह नहीं निकाले स्कूल ले अभी, ये सब हे। मैं हर कपड़ा वगैरह सुखो के एती ओती टहलत रहेंव बस। तो ये बनाएंव संगवारी हो छोटे से वीडियो, और कल के हमर वीडियो डला गे हेवे, देखहू जरूर, ठीक है ना। जस्सू के बर्थडे सेलिब्रेट कैसे करे हन संगवारी हो, देखहू मैं छोटे से ये वीडियो क्लिप बनाए हंव त डाले हंव। देखहू संगवारी हो, कल रहिस हे जस्सू के बर्थडे। हैप्पी बर्थडे जस्सू। सब कोई ये दे गे रहेन संगवारी हो, मोर पूरा संगवारी मन रहिस हवय, अउ जस्सू भी मोर संगवारी हे, त मोर संगवारी के बर्थडे म अगर नहीं जातेंव, त मोर संगवारी नाराज हो जतिस, अउ मोर घर नहीं आतिस। अभी बहुत दिन हो गे घूमे बर नहीं आथे। देखो संगवारी हो, अभी एको दिन ब्लॉग में नहीं आए मोर। अभी मनीषा नहीं आथे, अभी ओकरो पेपर होने वाला है ना, तेकर सेती पढ़ाई वगैरह करत, त बेचारी नहीं आए। त मोर संगवारी भी मोर पारा घूमे बर नहीं आए संगवारी हो। त आज देखे हो, मोर बर्थडे म आए रहिस, ओ दिन के देखे रहे हो, तहन नहीं देखे रहे हो एला। तो फिर मोर संगवारी के बर्थडे म गे रहे हो संगवारी हो। मोला अचानक से बुलाइस हवय मनीषा ह कि भाभी मैं भूल गे हंव, मोबाइल ला मैं नहीं रखे रहे हंव, तो फिर आना जस्सू के बर्थडे में, ऐसे करके फिर गे रहेंव संगवारी हो। मजा आइस हे, फुल माहौल रहिस हे संगवारी हो। ए दे कैमरामैन भी रहिस हे, फोटो शूट होत रहिस, सबके फोटो शूट होए हवे। ए दे, अउ जस्सू मस्त सब कोई कुछ कहीं देत जाए ना, तेला अपन पर्स पकड़े रहिस हे, ओ झोंके अउ पर्स में डालत जाए संगवारी हो। बड़ा नटखट लइका हे, बहुत मजा आथे एकर साथ मस्ती करे मा, मोला बहुत मजा आथे संगवारी हो। तबे छुटकी फ्रेंड बनाए हे ओला, छोटे वाले सहेली, इसे करके मजा आथे, अउ मोला जानथे भी ओहा। सब कोई ये दे ओकर का बोलथे ओला विश करत जाए, और सब कोई ये दे फोटो वोटो शूट भी करात रहिस संगवारी हो। मस्त कैमरा वाले ला भी बुलाए रहिस हवय, और लइका तो फुल फोटो खिंचवाए हवे मस्त पोज मार मार के, मजा ले लेके। हमन के भी खींचिस संगवारी हो, हमन भी जब गए हन सब कोई एक साथ तो सब कोई खिंचवाए हवे। वो अलग अलग है दोनों ठन। एक झन छोटे हे, कैसे फोटो खींच लड़ही, टेप ला ला तो जा तो। गाने ला माहा जाला। पैसा ल देख कैसे रखत रे बा। हाँ, लइका मन। वसूली होगा। हाँ, आजो, आजो। हाँ, सब पीछे जाओ रे, सब पीछे जाओ, सब खड़ा हो जाओ। हाँ, सब खड़ा हो जाओ, चल के सब खड़ा हो जाओ। जस्सू के मम्मी पापा हरय संगवारी हो, एमन भी एदे फोटो शूट करवात रहिस हवय। त लइका ह नहीं, ओकर मन नहीं रहिस हे, देखना कैसे कैसे करत रहिस, मस्ती करत रहिस हे, अपन हेयर बैंड ला निकाल के रख दे रहिस हे। ये मजेदार नहीं करी थी। ये पहली चपक दी ना बस। अरे पूरा खा ले, ओकर ले पूरा आगे रुक जा, मत छू, मत छू, मत छू, गरम। अरे हो, हमन बर्थडे पार्टी मनात हन, नाश्ता पानी खात रहेन, एदे जसू बर्थडे म आए रहेन। एदे वीणा भी एला भुला गे रहेन बिचारी ला। अब एदे हमन ह पियत हन का कलर?